प्रेम से बोलो भारत माता की जय हो। छत्तीसगढ़ महतारी की जय। आवव भइया, आप सबो के मया दुलार ले सजे सुग्घर छत्तीसगढ़ महतारी के पावन भुइयां म बसे हमर जइसे छत्तीसगढ़ी मीठ मीठ बोली के बोलइया, आप मन जइसे गुरतुर गुरतुर बोली के सुनइया, आज चकाचौंध के दुनिया में काकरो ला कोई नइ सुने दाई। ये चकाचौंध के दुनिया न बेटा के ला महतारी सुने, न बाप के ला बेटा सुने, न सास के ला बहू सुने दाई। अइसन चकाचौंध के दुनिया में आप सबो मोर गोठ ला सुने बर सकला हो। आप सबो के श्री चरण ला सादर वंदन करथंव। का पुष्प है, प्रेम का पुष्प है, सद्भावना की है चंदन। आप सभी को 15 अगस्त की हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन। हमर जन्म होथे भारत माता की रक्षा, ये हमर सनातन के कर्तव्य होथे। जेन सनातन में हम जन्म ले हन, जन्म ले के पांच कारण होथे दाई। वास्तविकता वो कारण में भगवान की भक्ति करते करते, देश की रक्षा करते करते, धरती माता की सेवा करते करते अगर ये जीवन बीत जाए, तभी मानव तन के कल्याण है। इसी भाव को लेकर के आइए, आप हम सब मिल करके परमात्मा की चरित्र की गान करेंगे। श्री राम। अपन अपन बर कोन कोन दाई ताली बजाथे, चलो महूं देखथंव, जोरदार जयकारा लगाना हे। बोल पार्वती मैया की जय। मास्टर, मोला फाइल सप्लीमेंट असन लागिस हे। बने जोरदार ताली बजाव दाई, काबर कई झन दाई मन कहाथे, हाँ, पुराना बाजार दर्री वाली दाई मन का कहाथे, कइसे हमन ला पार्वती कथे या? त नो हंव, हैं? भगवान विष्णु के संग में बगल में बैकुंठ में बइठे रथे, ते कोन हे वो? कोन हे दाई? माईलोगन तो हरे का वो? हैं? हाँ, माता लक्ष्मी अउ भगवान शंकर के संग में बइठे रथे, वो कोन हे? बहुत माईलोगन हे का वो? त एक बार अपन अपन बर जोरदार ताली बजाना चाहिए अउ जयकारा लगाना चाहिए। दाई मन तो देखेन, अब चलो ददा मन ला घलो ओकरो नंबर हे। चलो एक बार जोरदार जयकारा लगाना हे ददा हो तहू मन ला। काबर? तहू मन कमी नो हो, बम भोले भोलेनाथ ददा हो। त चलो बोल शंकर भगवान की जय। तुमन तो गिदिर मिसिर कर देव हो। काबर तुमन ला मत कहू केहे हों, ददा मन ला कहू केहे हों, तुमन समिलहा कर देव, एके म होगे। लेकिन नहीं, चलो, काबर बाबू जात कम हे, लेकिन आवाज में दम हे, काबर राम कथा में दम हे। तो चलो, आपके सबों के बीच में जय सिया राम, जय जय सिया राम, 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 जय सिया राम, जय जय सिया राम। अरे हर घर में बसे एक ही नाम, जय सिया राम। हर घर में बसे एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, जय जय सिया राम। मेरा भारत का बच्चा बच्चा जय जय सिया राम बोलेगा, मेरा भारत का बच्चा बच्चा जय जय सिया राम बोलेगा। हर घर में बसे एक ही नाम, जय सिया राम। हर घर में बसे एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, जय जय सिया राम। मेरा भारत का बच्चा बच्चा जय जय सिया राम, बच्चा बच्चा जय जय सिया राम बोलेगा, मेरा भारत का बच्चा बच्चा। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानराणां मोक्षं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। ध्यानमूलं गुरुमूर्ति रामा, पूजामूलं गुरुपदं रामा, मन्त्रमूलं गुरुर्वाक्यं रामा, मोक्षमूलं गुरु कृपा हो राम। प्रथम नमन उस देवी माँ को, जिसने 9 मास उदर में पाला, प्रसव का कठिन पीड़ा सह करके माँ हमको बाहर निकाला। द्वितीय नमन उस पिता को, जिसने अपने अधिकार का अन्न हमें खिलाया। तृतीय नमन राजा रामचंद्र को, इस जहां में हमें लाया। गुरु की श्रद्धा क्या है प्रभु जी, जीना हमें सिखाया राम। गजबदना, अरे हाँ हाँ गजानन, करूँ मैं वंदना। वंदना। अरे हाँ हाँ गजानंद करूँ मैं वंदना। ए गौरी के ललना, ललना। अरे झूले हिंडोलना, झूले हिंडोलना। अउ देवथंव नेवता आज। जय हो। सिया राम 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 हो, सिया राम राम राम, सिया राम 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 हो, सिया राम राम राम। हे राम भज सिया राम, भज सिया राम, भज सिया राम। हे राम भज सिया राम, भज सिया राम, भज सिया राम। हे गौरी के ललना झूले हिंडोलना, देवथंव नेवता आज। गौरी के ललना झूले हिंडोलना, देवथंव नेवता आज। गौरी के ललना झूले हिंडोलना, देवथंव नेवता आज। गौरी के ललना, देवथंव नेवता आज। अरे भरे सभा में आके गजानन, भरे सभा में, भरे सभा में आके गजानन, हे गिरजा के लाल राम, गौरी के ललना, जाओ, गौरी के ललना, गौरी के ललना, जय सिया राम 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 हो, सिया राम राम राम, सिया राम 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 हो, सिया राम राम। ए राम भज सिया राम, भज सिया राम, भज सिया राम। हे राम भज सिया राम, भज सिया राम, भज सिया राम। अरे माता तोरे पार्वती हे, पिता हे शंकर भोला राम। माता तोरे, माता तोरे पार्वती हे, पिता हे शंकर भोला राम। माता तोरे पार्वती हे, पिता हे शंकर भोला। अरे पिता हे शंकर भोला गजानन, पिता हे शंकर भोला राम। पिता हे शंकर भोला राम, पिता हे शंकर भोला। हाँ, पिता हे शंकर भोला गजानन, पिता हे शंकर भोला राम। पिता हे शंकर भोला गजानन, पिता हे शंकर भोला राम। अरे भरे सभा में आके गजानन, भरे सभा में, भरे सभा में आके गजानन, हे गिरजा के लाल राम, गौरी के ललना। जय हो, जय हो, जय हो, गौरी के ललना, जय हो, गौरी के ललना, गौरी के ललना, गौरी के ललना। दर्शन पाए ए दिन हमन आए हैं भगवान, माया पीरा के चिन्हैया बन के आए सिया। लीपव रे संगी अंगना दुआरी, लीपव रे संगी अंगना दुआरी, दीना जलाबो राम। लीपव रे संगी अंगना दुआरी, दीना जलाबो राम। ओ, चौका पुरावो जी, लीपव अंगना दुआरी, दियना जलावो राम। लीपव अंगना दुआरी, दियना जलावो राम। ए मानव मानव के संगी, चौका पुरावो जी, लीपव अंगना दुआरी, दियना जलावो राम। लीपव अंगना दुआरी, दियना जलावो राम। रामा भजो सिया रामा, भजो सिया रामा, भजो सिया राम। रामा भजो सिया रामा, भजो सिया रामा, भजो सिया राम। ए, रामा हो, रामा भजो, रामा भजो सिया राम। रामा हो, रामा भजो, रामा भजो। निपव अंगना दुवारी, दिया ना जलावव जी। रामा भजो सिया रामा भजो सिया रामा भजो। रामा भजो सिया रामा भजो सिया रामा भजो सिया रामा। ए रामा हो। रामा भजो, रामा भजो सिया राम। रामा हो, रामा भजो, रामा भजो सिया राम। रामा हो, रामा भजो। नारायणं नमस्कृत्यं नरसेव नरोत्तमं राम। देवी ह सरस्वती यास्यं तपो जयावृदुर्ये राम। हो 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 राम। आहा राम। या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता राम। नमस्तस्यै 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 नमो नमः राम। अरे मोर सुमरनी होगे भाई रे सज्जन लेहू जोहारे हो राम। मोर सुमरनी होगे भाई रे, ए मोर सुमरनी होगे भाई रे सज्जन लेहू जोहारे हो राम। मोर सुमरनी। ये सिया राम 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 हो सिया राम राम राम। सिया राम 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 हो सिया राम राम राम। हे रामा भजो सिया राम, भजो सिया राम, भजो सिया राम। रामा भजो सिया राम, भजो सिया राम, भजो सिया राम। सिया राम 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 हो सिया राम राम राम। सिया राम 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 हो सिया राम राम राम। हे रामा भजो सिया राम। बड़ा ही आनंद के बात है मैया, बड़ा ही धन्यता के बात है दाई। पावन पुण्य धरा धाम दल्ली राजहरा बाजार पारा कहे सियाराम। जय सियाराम। पुराना बाजार दल्ली के पावन माटी म दाई। छत्तीसगढ़ म जियंव मरंव, छत्तीसगढ़ म जनम धरंव, छत्तीसगढ़ के माटी तोर सूत उठ के पाँव परंव। छत्तीसगढ़ के माटी तोर सूत उठ के पाँव परंव। सोन के चिरैया ले सम्मानित, सोन के चिरैया ले पदमानित मोर छत्तीसगढ़ महतारी के भुइयां म बसे सुंदर पुराना बाजार चौक दल्ली राजहरा, जिहां के पवित्र प्रांगण में आज दाई 60 वर्ष बीत गे कथे राम कथा होवत सियाराम। एको कन समझे हो मौसी? हैं? समझ आथे भांची? हर साल होथे कथे, आयोजन करिया हमन तो जनम धरबो मरबो, जनम धरबो मरबो, कोई एक आध झन गारंटी ले का हो का वो कथे सियाराम। जय जय सियाराम। बता दे एक आध झन गारंटी ले का, I am, मैं फाइनेंस कथे सियाराम। जय जय सियाराम। कोई गारंटी ले का हो दाई? काकरो गारंटी नहीं है। हाँ, एक सरहा मोबाइल के घलो जाबे गारंटी देथे, सरहा मोबाइल। लेकिन अतका बड़े तन दाई जेकर कोई गारंटी नहीं है, केवल कब तक गारंटी हे? सांस चलत हे तब तक। कहे सिया राम। जय जय सिया राम। वास्तविक में वो परमात्मा के बहुत बड़े कृपा हे दाई। कोन कोन अपन अपन सांस ला लेथव, ले बताओ। कोन कोन लेथव, हाथ उठाओ। दल्ली में आप मन ला पूछत हंव, एक आध झन हाथ उठा के बताओ, तोर सांस ला ते लेथस नहीं दाई? या, देखे मास्टर, कइसे अकबका गे जी? हाँ? रिस खा के पटवा म दत के कथे सिया राम। जय जय सिया राम। कइसे एकदम सन्न खा गे दाई? कोई नहीं ले वो, अपन सांस ला कोई नहीं ले। त कइसे जियत हो कथे सिया राम। जय जय सिया राम। बड़ा विचित्र हे नहीं मास्टर, हमर अशोक भैया घलो हो, अशोक भैया घलो अपन सांस ला लेथे, तभे जियत भाई कुर्सी में बइठे, नहीं ततका मिलत राम नाम सत्य कथे सिया राम। जय जय सिया राम। ईमान से जहाँ सांस रुक गे, सांस रुक गे दादा हो, आप सब जानत हो, कोई बता दे कि सांस रुके के बाद आदमी जियत रथे कि? सांस रुक गे मतलब राम नाम सत्य हे कथे सिया राम। जय जय सिया राम। त कइसे तुमन सन्न खा के पटवा म दत गेव पूछेंव त वो कथे सिया राम। जय जय सिया राम। लेवत हो नहीं दाई हो, लेकिन लेवत हो त लेवत हो, चलत तब तक लेवत हो। अउ मान लो जाए तुमन सूत जत हो, नींद ह पर जथे, त एको झन बनिहार करे रथो का सांस ले बर कथे सिया राम। जय जय सिया राम। बताओ दादा, कोई बनिहार करे रथे जी सांस ले बर, ले में नींद पर जाही तान ते लेबे, अइसे कथे सिया राम। जय जय सिया राम। ईमान से कहा तो केवल और केवल भगवान की इच्छा है। प्रभु के इच्छा बिना यहाँ होवय किसी का काम। लेकिन हम अभिमान करते हैं। वास्तविकता विचार करके देखो, आज 60 वर्ष हो गए आयोजन करत सिया राम। केवल हमला जानना अतकी हे, ये जगत में आए काबर हन अउ ये जगत से जाना कइसे हे कथे सिया राम। जय जय सिया राम। केवल दाई हमर भैया मन ये आयोजक समिति हे सिया राम। आयोजक समिति मन घरो घर चंदा गिसे, चंदा मांगे बर अउ बना हे अतका बड़े मंच ला। काकर बर ए वो? काकर बर ए दाई? अब तुमन आमने सामने नहीं गोठियाहू त मैं बंद कर दूं भाई कथे सिया राम। जय जय सिया राम। काबर जब ले दोनों झन के वार्तालाप बातचीत कम से कम महूं लत लागे दाई मन सुनत थोथना ल हलात हे कथे सिया राम। जय जय सिया राम। वास्तविकता बताओ दाई, अतका बड़े आयोजन करे हे ये भैया मन कथे सिया राम। जय जय सिया राम। त देखव, सुषुप्त जीव मने सोए हुए जीव, सुषुप्त जीव ला जे जगा दे ओकरे नाम संत कथे सिया राम। जय जय सिया राम। सोए हुए प्राणी ला आज हम देखो दुनिया के चकाचौंध में दाई, मोर दाई, मोर ददा, मोर परिवार अतकिच में भटकत हन सिया राम। कोनो दाई एको दिन सोचे हो, ए जगत में आहन त हमला का करना चाहिए? रात दिन गोबर कचरा करके जीवन ला बिता दे कथे सिया राम। जय जय सिया राम। वास्तविक में इंसान के तन मिले हे दाई, ओ परमात्मा के बहुत बड़े कृपा हे। जेन भगवान हमला ये तन ला दे हे कथे सिया राम। जय जय सिया राम। वास्तविकता विचार करके देखो, ये भैया मन आयोजन करे, जतका भी आयोजक संत हे, आदरणीय अध्यक्ष महोदय, उपाध्यक्ष महोदय, संचालक महोदय, आदरणीय भैया अशोक श्रीवास्तव जी, आप सबों के ही कल्याण के लिए कथे सिया राम। जय जय सिया राम। अउ तुम्हर कल्याण होय त मत होय, हमन तो पैसा में बात करके, हाँ। हमर कल्याण तो होबेच करही कथे सिया राम। जय जय सिया राम। बात ला अगर सुनहू त तुम्हर कल्याण होही दाई, अउ नी सुनहू त नइ होय कथे सिया राम। जय जय सिया राम। त मोर कहे के भाव का रिहिस मौसी, का रिहिस मोर कहे के भाव? याद रखना, जीवन में धन है, संपत्ति है, कुटुंब है, कबीरा है, कितनो बड़े बस है, कार है, दुनिया है, लेकिन केवल भक्ति नहीं है तो सब बेकार है सिया राम। केवल और केवल भक्ति होना, अगर भक्ति नहीं है जीवन में तो कोई काम के नहीं है कथे सिया राम। जय जय सिया राम। समझ आइस दाई हो? समझ आइस? नी आइस होही त समझा देथों। जइसे तुमन हा करेला साग ला रांधथो करही में, करही में वो करेला साग ला, बने भरता एकदम मसाला भूंज भूंज के, गरम मसाला डाल के, एकदम चुनुन चनन, चुनुन चनन, चुनुन चनन। अइसे बना डरे हों, एकदम सूखा बने हे। अउ उही भरता करेला में दाई, खात बेर कोनो अइसे मुंह में डारे अउ नमक नी डरा हे, गय कथे सिया राम। जय जय सिया राम। सही बात नहीं भाई? नमक के बिना वो साग बिल्कुल खइत्ता हे। बताओ दादा, खइत्ता हे नहीं? नमक जरूरी हे, वइसने जीवन में भक्ति जरूरी हे सिया राम। जीवन में भक्ति जरूरी हे। अगर भक्ति नहीं हे भाई जीवन में, तो जितना भी पैसा कमा लो, हाय, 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 वो सब का ए दाई, केवल माया हे सिया राम, केवल माया हे। अउ माया काला कथे, माया काला कथे दाई? माया घलो सीमित में रहना चाहिए सिया राम। वो कइसे? जइसे दाई आगी हा माचिस ला मारबे ना त चूल्हा तक हे। याद रखना, मैं बता रहा हूँ ये बात, केवल और केवल ये आयोजन हुआ हे त ज्ञान के लिए हे सिया राम। झांकी देख के हा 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 अइसे दौड़े ततके मन नोहे कथे सिया राम। जय जय सिया राम। हाँ, बेंदरा भालू देखो का हो? हैं? हमन वइसन वाला नोहन, सुक्खा सुक्खा वाला हन कथे सिया राम। जय जय सिया राम। माया क्या है सिया राम, जब तक सीमित है, परिवार है, सब है, लेकिन माया सीमित रहना चाहिए। जइसे हम माचिस ला चूल्हा म मारेन, त वो चूल्हा तक दाई बर गे त सीमित हे, साग भात चुरही सिया राम। तुम्हरे भाषा म समझात दाई, साग भात चुरही सिया राम। अउ उही कोनो भभक के परवा ल धर लिस त, छानी ल धर लिस त दाई, पूरा घर जर जही कथे सिया राम। जय जय सिया राम। वास्तविकता जब तक दाई डोंगा पानी के ऊपर में हे सिया राम, याद रखना, माया केवल वही है। डोंगा पानी के ऊपर में हे, तब ते बइठे हस अउ पार हो जाबे सिया राम। अउ पानी कोनो डोंगा के ऊपर में आ जाए, तब कथे सिया राम। जय जय सिया राम। वास्तविकता माया में रहना, लेकिन माया को बांध कर नहीं रखना सिया राम। भगवान राम की चरित्र देखो, रामा प्रात काल उठ के रघुनाथा, रामा सिया रामा, रामा मात पिता गुरु नावहि माथा, रामा सिया रामा, भजो सिया राम, सिया राम। भगवान राम हा दाई, ए राम कथा केवल प्रयोग के कथा हे सिया राम। का के कथा हे? जीवन में प्रयोग के कथा हे। रामचरित मानस में भगवान राम बड़े मुंधरहा ले उठ जाए, कते मुड़ा गे रहे, दाई ददा के पाँव पल्लगी करे सिया राम। आज बताओ, एक आध झन करथे वो? करथे दाई? हम खुद राम सत्ता गवैया नइ करन कथे सिया राम। जय जय सिया राम। ईमान से हमर शरीर में, हमर घर में दुख के कारण हे ते ही हरे, संस्कार नहीं हे सिया राम। आज हमन 15 अगस्त मनाथन दाई, सब झन 15 अगस्त मनाथो नहीं हो? हाँ, त भारत के वासी हरो नहीं? त देखो दाई, 15 अगस्त के दिन झंडा काबर फहरा जाथे कथे सिया राम। जय जय सिया राम। काबर फहराथे वो? हैं? तुम्हर मौसी मन आथे घर में तेकर सेती। हैं? हाँ, बिल्कुल राइट। आज आजादी के पर्व हे तेकर सेती, लेकिन कारण का हे? कारण का हे दाई? केवल झंडा फहरा जाथे अउ झंडा में तीन कलर होथे सिया राम। के कलर दाई? तीन कलर। सबसे पहली केसरिया, ओकर बाद नीचे में हरा अउ बीच में सफेद कथे सिया राम। जय जय सिया राम। तब विचार करके देखन दाई, केसरिया कलर का हरे? केसरिया कलर का हरे नोनी? हाँ, ये तो है, लेकिन साथ ही साथ हमारे सनातन की पहचान है, क्योंकि हम क्या हैं? हिंदू हैं। इस सनातन की पहचान है वो झंडी। और दूसरा है कल्चर की पहचान, हरा कलर, हमारे संस्कृति कैसे होना चाहिए, ये पहचान है। और तीसरा है सफेद कलर, वो क्या है? शांति का प्रतीक है। वास्तविकता इसको हमला जानना घलो जरूरी हे दाई। एला हमला जानना घलो जरूरी हे। तो आवव, वास्तविक में जीवन में दाई, आज आदमी संस्कृति ला त्याग के कोई पाँव परथे वो? कोई नहीं परे। आजकल तो ददा ल ददा नहीं कहाय, ईमान से नहीं, नान नान लइका ल पूछ के देख ले। आज के दाई मन कोई ददा कही परी नहीं, शर्मा जथे। ददा कथे, मोर सहेली सुनही त का कही, पढ़े लिखे आदमी, पापा का बेटा, पापा अइसे कथे। सियाराम। जय जय सियाराम। अब चल कुछ समय पापा तक सीमित रहिस, अब तो एकदम नवा मॉडल हो गे दाई, डैड बोल, डैड अइसे कथे। सियाराम। जय जय सियाराम। अब डैड के बाद अउ नवा आ गे। हाँ, अब के मन तो इतना पढ़े लिखे हे, डैड घलो नहीं कहाय, सिर्फ मुंह लुला दी, पॉप अइसे कथे। तोर ददा दक्षरी हे कथे। सियाराम। जय जय सियाराम। ईमान से दाई, केवल और केवल संस्कृति को त्याग रहे हैं सियाराम, तभी जीवन में सुख नहीं है। दाई मन ल केहेंव, भैया मन हाँसत हे, भैया मन घलो नहीं सुधरे, हाँ। भैया मन घलो